अरे घोड़े वाला, कुण सो कहीजे तेरो गाम? घोड़े वाला रे, कुण सो कहीजे तेरो गाम? ए कुण जी का मोभी रे फिरतो घोड़े वाला, कुण सो कहीजे तेरो गाम? घोड़े वाला रे, कुण सो कहीजे तेरो गाम? हे कुण तोरा दादा रे मोभी लाडला रे, हाँ। घोड़ी वाला, कठे रे वो मेरो गाम? घोड़ी वाला, कठे रे वो मेरो गाम? हे राजा जेवर को रे कहीजूं लाडलो रे, हाँ। घोड़ी वाला, कठे रे मेरो गाम? घोड़ी वाला रे, कठे रे वो मेरो गाम? हे राजा जेवर को कहीजूं लाडलो रे, हाँ। घोड़ी वाला, कुण सो कहीजे तेरो गाम? घोड़ी वाला, कुण सो कहीजे तेरो गाम? कुण से का डांगा रे फिरतो घोड़ी वाला, कुण सो कहीजे रे गाम? घोड़ी वाला, कुण सो कहीजे रे गाम? हे कुण सा का डांगा ते दौड़ावे रे, हाँ। अबे घोड़े वाला, कोड़ो रमांडे मेरो गाम? घोड़े वाला, कोड़ो रमांडे मेरो गाम? और राजा अंतर कहीजूं लाडला रे, हाँ। और गोगो जी मुजरा साज गए और पूछे है, अरे घोड़े वाला, कुण सो कहीजे तेरो गाम, कौन गढ़ा को तू तो राजवी? अरे घोड़ी वाला, गढ़दादर मेरो गाम। गाम। राजा झेवर को मूं भी लाडलो। अब थारी परचा बता दियो। तो कहने लग्या, कोळूमंड म्हारो गांव है, निवास स्थान का, मूं भी लाडला हां। पाबूजी के के बतलावे है, जात म्हारी राठौड़ है। थे? के म्हे जात रा चौहान हां। तो का आपां रिश्तेदार हां? के बिल्कुल। हे गोगा जी महाराज, बहुत दिन हूं भेळा होया, थोड़ो अठे रमणो खेलणो कर ल्यां। अरे! के चीज को? हारण जीतण की होड़ मारां। देखो चौहान साहब, म्हे जीत गया तो थारो ददरियो राज है, वो थाने देणो पड़े। अर थे जीत गया तो म्हारे कने आ केसर कालवी है। अरे! आ थाने जकी देई देवांगा। राज राठौड़ी कर गयो मनड़े की भोली बात। बोले गोगो जी थाने एक वैसा। नहीं सरदारो, अबकल बात जची कानी। तो थे जीत्या तो ददरियो राज जरूर दे देस्यूं। हाँ। अरे मैं जीतूं नी तो थारे मोबी कोई डीकरी है लड़की? कहां? के नाम है? के नाम नूम ठा कोनी, म्हारे कोनी। तो? म्हारे भाई रे, नाम है बींगो कैलम। अरे बा परणा देस्यां। गोगो जी बोले, जणा होड़ मार लियो तो। पण थारो परिवार है जको थारे कहे में कोनी? के बिल्कुल महाराज, आपको रिश्तो काका बाबा ही करी करे है बेटी को, तो मैं देखस्यूं रिश्तो ही कर दियो अठे। ठीक है महाराज, होड़ के चीज की मारो। अरे गोगा धर्मी, कोरा सा कागजिया मंगाय, हारण जीतण का लिख ल्यो। ओ हे महाराज, ओ सारे ही समदर है आपणे, और इंग मां जको लुकसी, अर वो हाथ आ गयो, वो तो हार जेगो, अर जको हाथ नहीं आवेगो, वो जीत जेगो। गोगो जी बोले, मेरे वो पासो है जको पास है। अब पाबू जी के मन में घमंड, दो रूप बनाए जाया करता, एक मिंडक और एक मछली को। मन में सोच्यो, ए तो इंसान है, 10 मिनट तिरेला, 15 मिनट तिरेला, थकी सी। आपां डेडर को रूप बना के और पाणी में फलाक मार दीसां, और गोगे जी हूं हाथ आ जावां न कोई काले। तो कईयां करो राठौड़ो, पहला थे बा कर ल्यो, बाद में मैं करूंगा। तो ठीक है महाराज। अब गोगो जी पाबू जी ने केवे किसी बात ही, और कियां पाबू जी लुकसी। बोले चारवी महाराज की जय हो। हाँ, अरे पाबू ठाकरी, हे बड़ो समदरी एक माय, राज राठौड़ा, हे बड़ो समदरी एक माय। ए तो लुको रे, मैं तो ढूंढ जाए। हाँ भाई। बोलिए जय वीर महाराज।